अइसन गोंदू कका मस्त बॉडी बनाए हस गा। सही में? तो शिष्य बना लेते। मोर सही में बॉडी हे। एक नंबर बॉडी कका, तोर मस्त बॉडी हे। तब मोर शक्ति के परीक्षा लेहा तुमन? हाँ, कका, कइसे लेबो? चल तो। तुमन ला अलगा के मैं अइसने फेंक दूँ। कइसे फेंक देबे कका? हाँ, ले चल, ले चल। चल। चल, तो एक जना झूला मोर हाथ धर के। चल, चल। देखे? देखे? अरे, कका के हाँ। सुना ना, मोर पीछे ल मार के देखव, कतका सॉलिड हे, नहीं जनाय। दोनों कोई मारा, दोनों कोई मारा, दोनों कोई मारा, पीछे से, पीछे से। मोर पीछे रहला सॉलिड हे, एकदम से नहीं जनाय। सही में? ए, नहीं मारी। अरे, सही में कका। सही में कका। ए, मामूली ला छरहा मार दे हो तुमन एती ला। तुमन ला अच्छा जगह निशाना लगा के मारना रहिसे। हमन तो मारे नहीं हन कका तोला गा। हाँ। ऐसे? हाँ। अउ मारी आओ। हाँ, फेर मार। अउ मारी आओ। हाँ। ले, आवा, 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 मारी। ले, अब मार के देखा, मोर पीछे ला सॉलिड हे, नहीं जनाना एको करी तुमन। कुछ नहीं हे। अब ले हम परीक्षा तुमन। हाँ, काका। चला, तरिया पार मान देखा, हम अपन चल, हाँ, चला। चला, चला रे। ए जे तोर अग्नि परीक्षा होही, हाँ। हमन तोला मारबो त तरिया में ब्रूस ली कस फेंकाबे। ऐसे? हाँ। हाँ। सॉलिड हे, नहीं जनाय। नहीं जनाय। कोई जगह माल पक गया एकदम से। Iron man. चल रे छोटे, जल्दी गोंदू काका निकलही त मारही रे। अरे, चल रे बड़े। आज मैं चल छोटे भाई, तू गोंदू काका मारही ऐसे। परीक्षा ले चक्कर में टूरा मन मोला तरिया में डुबो दिस रे। मोर अग्नि परीक्षा पूरा हो गे ना, अब तुमन के परीक्षा लेहूँ, देखत हँव। अरे टूरा, अरे इधर आवा तुमन। हाँ। तोहर अग्नि परीक्षा लेहूँ, मोर ले लिया ना। हाँ। अब तोहर बारी हे। हाँ। मैं तैयार हव तुमन? हाँ, हमन तो तैयार हे, मोर पहाड़ ला सहे बर तैयार हव तुमन? हाँ। अब कहूँ देखा फेर मोर पहाड़ नहीं सह सके तो तोर चड्डी घलो भसक जाही भैया हवा। हाँ। तोर चड्डी संभाल के। हाँ, तैयार रहा। लाइन लगे रहा, लाइन, लाइन से, हाँ, हाँ। हाँ, मारहूँ एक सन फेंकाहा। हाँ। ऐसे मारहूँ ना, अजय देवगन असन ऐसे उछल के फेंकाहा। अउ चिल्लाहा मत। हाँ। हाँ। एक, दू, तीन कहूँ ना, हाँ। त चालू हो जा, ठीक हे? हाँ। हाँ, हाँ। एक, दू, तीन। मोर कनिहा ल टोर दिस रे। कहाँ गे टूरा मन रे? दिखबे नहीं करत। बहुत मार दिस रे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर वीडियो अच्छा लगिस होही त प्लीज लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा। फनी। ए!